जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, अभी मैं वीडियो की शुरुआत करत हूँ दोपहर के टाइम में संगवारी हो, और आज हरे रक्षाबंधन, तो जम्मो संगवारी मन ला रक्षाबंधन के हार्दिक शुभकामनाएं। और ना आज सावन के आखिरी सावन सोमवारी भी हरे संगवारी हो। तो फिलहाल तो मैं माँ घर हूँ संगवारी हो, रक्षाबंधन बर आ हों त अभी राखी बांधे बर आ हों, त उपास भी है ना, सावन सोमवारी, लास्ट सावन सोमवारी हरे त, त वही पूजा करे बर आ हों संगवारी हो। ओकर बाद राखी बांधबो, काबर दोपहर के बाद बांधना है राखी ला, भर्रा काय के वजह से, ओकरे वजह से ना, त पहली पूजा करे भगवान के, फिर भाई मन ला राखी बांधबो। तो अभी हमन आ हन तरिया, मतलब तरिया में मंदिर है ना माँ गाँव के, तेन में एती बर दिखत हे, एती बर तालाब हे दे, और ये हरे मंदिर, मैं दिखात हूँ आप मन ला संगवारी हो, ये देखो भाभी साथ आ हों, ये हरे शंकर भगवान के मंदिर, यहाँ तरिया पार के मंदिर हरे, ये देखो। और एती बर भाभी ना पूजा करत हे, भाभी मैं और ना लक्की आ हन। कैसे लक्की, चल हाय बोल दे। ये नहीं देखे, हाँ। ये देख भाभी पूजा करत हे और यहाँ के ना भोलेनाथ के मंदिर है। देखो अभी कोई पूजा नहीं करेगा, वो कर रही दूबी नहीं टोरे सा भाभी। दूबी नहीं मिलिस, मैं खोजे हूँ। आई, ते देखना चाह रहे। देखो संगवारी बहुत मन पूजा कर दे, लेकिन हमन सुबह करथन, लेकिन ना आज ना नहीं करे रहे ना, वो यहाँ मतलब एखर सेती ना अभी पूजा करे बर आए हवन हमन ह मंदिर। त अभी पूजा उजा करके जाबो, फिर भाई मन के हाथ में ना राखी बांधबो। और आज सावन भी है, आज सावन के आखिरी सावन सोमवारी हरे और रक्षाबंधन भी एक साथ एकदम मस्त संगवारी हरे, दोनों मेल हो गए, एक नंबर लगथे मस्त। अच्छा, आप मन ब्लॉग में बने संगवारी, वीडियो लास्ट तक जरूर देखो और मोर चैनल में वीडियो से लाइक शेयर कर दो, चैनल में तो मोर चैनल सब्सक्राइब कर दो। और अभी ना आज भोजी भी ठंडा होही संगवारी यहाँ के, मतलब यहाँ राखी के दिन भोजी ठंडा होथे, तो ना भोजी ठंडा करे बर भी आबो, यही तरिया म आबो। और तरिया बहुत ज़्यादा भर गए हे, देखो एकदम कम रहिस पानी अभी बीच में, तो पानी गिरे तो बहुत ज़्यादा भर गए हे। त ना अभी भोजी ठंडा करे ला आबो, त अउ दिखाऊँ यहाँ के तरिया मंदिर ला। त अपन ब्लॉग में बने रहो, है ना, पूजा कर लो संगवारी। तो संगवारी हो, हमन है ना पूजा करके फाइनली जात हवन अब मंदिर से घर। अब ना जाके राखी बांधबो। एती बरी भाभी जात हे और एती बरी लक्की। चल हर हर महादेव कहा, कहा ना रे? ए ना, दीदी देख, बंद कर दो कैमरा, देख। मत देख। तो बंद कर दे, खुद के देख ले, देखते रहे कर देते। तब मन करत नहीं, तिक रास्ता है, देखो। तरिया थोड़ा गाँव से अलग है ना, फिर सिटी। अब सीधा घर में जाके मिलते संगवारी आप मन ला। रख रख है, तहूँ वो बांधू मेरे। ना, ना, तो। अरे, कल पर ही बांध कर। तो कहाँ जा? नहीं जा। अबे ले धर, धर ना दीदी। तय करी तहन ते बाबा के बांधबे। उपास है? सुन में, नहीं, मैं दवा खा रहा हूँ, कहाँ उपास? सुबह सुबह। रेडी तो दवा नहीं खा रही तुम। उपास के करत रहा। दादी। दोनों संग हम लोग चलेंगे। कैसे संग है? वही दो, एक ठीक हो तो हवे ना। अरे हाँ, वो है ना। ता। एकदम गरमात वो, पंखा चालू कर रही। दिया बुता दे। मेहंदी से डाल पूरा छी। और पाँव कोन परही? पाँव परही। हो गे बल। कल्पना हा बांधत हे संगवारी हो, मोर कका के बेटी हा राखी बांधे बर चलो। ले कल्पना, इतनी बार देख नोनी, देख ना, तेर भाभी छोटे से एकदम कस दिस गानी। मितानिन के भी राखी बांधे संगवारी हो, मितानिन छोड़ के चली गई रिश्ता। इतनी बार ये देख रहे हैं भाभी और इतनी बार में आइए ले मिठाई खवाई नोनी, चल खवाओ जल्दी। अरे ददा रे, गजब की मिठाई लाए नोनी है। भैया। चल, चल खवा। ले अंजलि सुधा खवा दे भाई मन, काय होई खाई तो। चल। महंगा वाले? दा महंगा वाले ना। गजब। लेना रे, बने खवा दे बिचारी, हाँ। ये बात बहुत बढ़िया है। ऐती बर लकी, एखर में ना, ओखर घर में बांधे जाहूँ। चल दे नोनी। दोनों भाई ले एक साथ ना वो। चल धर रे, रबिन तहूँ धर ना नरियल रे। बिचारी लइका दे, तेनो ल कइसे करथा। चल हो गे। अब संगवारी हो, फोटो खींचबो हमन ह। अपन ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, इती बर पापा ह ना, अई पापा कथों, दीदी ना राखी बांधत पापा के में। मोर पापा हरे, बुआ हरे, एदा मोर एके झन बुआ, अउ एक ठन बस राखी बंधाथे हमर पापा के में, अउ कोई नहीं बांधे। जात हो, फोटो खींचबे, रुक ना रे। के घंटा रुके रही? तो फोटो खींचा के 10 मिनट में। ये बांध दे कल करना। बांध रहिस, एती बरे देखो, बांधिस दीदी ह। संगवारी हो, हमन ह राखी बांध रहे, तब एती बर भाई मन गाँव जाथे ना दीदी। एती बर देखो, राखी बंधाए के बाद ना, एमन गाँव जात राखी बंधे भाभी सन में, अपन मइके। लेट हो गई है। अउ एती बर दीदी अभी आइस हवे हमर घर के। चलो, चलो। एती भाभी मन गाँव जात, एती दाई भात खावत हे। अउ एती बर दाई के बहिनी, है ना, वो एक कनी गाड़ी में जाते ले देखाहूँ वो। ए देख मन जावत हे। कुछ नहीं है, एती बर राखी बंधवाए के बाद जावत हे। बाय, बाय, बाय। एमन अभी जात हे भाई और भाभी और हमन दीदी। अब हमन काका घर जाबो राखी बांधे बर। बाय, भाभी, बाय। अउ एती बर ना पापा के बुआ, बाबू के बहिनी। अउ बहू बेटा साथ भात खावत दाई हे। ये देखो। चल दीदी जाबो, चलो। अब हमन जाबो संगवारी हो, दो झन मोर चाचा है ना, दोनों घर राखी बांधे बर जाबो। अभी हमन आए। हाँ पापा, पानी बादर दिखत कोई बांध के आबो, चलो। अउ ना जल्दी जल्दी बांधे संगवारी हो राखी, काबर की ना भाई मन गाँव जाना रहे तो फोटो वोटो भी अच्छा से नहीं खींचान, जल्दी जल्दी ना लेट हो जी, इसी के ना बांधे हन अउ गिस हबे। तो संगवारी हो, हमन ह जात हन फूफा मन घर, एदे, मतलब पहुँच घलो गए हन। देखो लगभग, ए देखो हमर मिंझला कका छोटे घलो भी बांध के आ गेन, त पानी गिरत रहिस ना, त एखर सेती उती बर ना वीडियो बनाना नहीं बनाना दीदी, पानी गिरत ना दीदी, उती बर गए हन त, और इती बर आना त ना नहीं गिरत हे, और इती बर नाली के पानी चालू हो गए। देखो छिंदारी के नाली के पानी है, इती बर ये देखो काकी, हाँ? अउ गाड़ी है, गाड़ी है, अउ गाड़ी है। दीदी, वो मैं आकर दीदी बांध रही कका के में, लेकिन मैं नहीं बांधे हूँ, लड़की के बांधे हूँ। ये देखो काकी। तो ये नहीं आऊँ कहा, मैं ला हूँ, बांध के चल देते, दम भुसरुंग ले हा। लक्की, लक्की, टट्टी। ये देखो, एक हरे भानु साहब असन बैठे हैं। एक कल्पना। चल, चल देखा ना रे। तो हो जान मेरा। हो जान मेरा। अभी तो हूँ रे दीदी, तो ये ना अपना बांध के चल दी। तो पापा चल सती बर। कका चल दिस, हाँ, कका नहीं, वो ह वीडियो में आए बर अतना में एक नंबर थे। मोबाइल धर के, मोबाइल खोजत हे। कहाँ जाते, कहाँ कर दे तो? भाई पूरे होना क्या? भाई गजब लक्की। खोजत रही हो? चलो खा। उधर उधर की जाते हो? का? मत देखो, पटक दी हो। गंवा दो, पटके पटके फिर मुंह चल। अब जाएगा। खुशी रहा, जल्दी से बहू मिले, नहीं बहू मत मिले, नहीं मोर भाई एकदम अच्छा ले पास है, 10वीं पढ़ते हैं भी संगवारी हो, लक्की है। चल देखो, अब इतनी बार बैठे हैं, देखो काकी, कल्पना दीदी, लक्की और कका नहीं है। तो चलो बंधा गया, जाबो घर, भोजली भी ठंडा करे बर है ना। तो चलो इतनी बार देखो संगवारी हो, माँ घर के भोजली और इतनी बार मैं अंधारा निहारत हूँ और इतनी बार माँ आए थे। अब हमन जाबो भोजली ठंडा करे बर, माँ घर के देवता भी जंवारा बुआरिस ना, जंवारा समय ना भोजली दी। हमन जाबो, ते नहीं जास माँ? माँ नहीं जाओ कथे संगवारी हो, हमन जाबो ठंडा करे बर भोजली। हूम ला। एक ठन चढ़ाई करके धर लेन जगह से, हूम और चढ़ाई। हाँ, ले चल, ठीक है, सब मन चलो ब्लॉग में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, हमन जात हन तरिया, मतलब भोजली ठंडा करे बर। ए देखो भोजली एक ठो दोना में, और ए दे हमर, ए हमर घर के लल्ली बोहो हे, और ए संजना, माधुरी, काकी अउ मनीषा। चल बहू, काय बोलहूँ कि बेटाने, एकर भुरू लइका ए दे भुरू, मनीषा। संग। त अभी मनीष। हे, बहुत हे। कोन हो? लक्की हो? वो बड़ शर्माथे वो। आगे कैमरा करो तो, तोला देखा। हाँ, ये देखो, ये हमार घर के भोजली संगवारी हो ते ना, लल्ली भोग जात हे ना, लल्ली का करके बता दो। तो हमन जात हवन ठंडा करे बर, अउ पी बर। ये देखो, ये दोनों, एला, आई, एला मंदिर में डाल, चढ़ाल के तुम काय के सो, मोर माँ, हाँ? मंदिर में चढ़ाओ ना एला। हाँ, ते सब। अउ ओती बर दीदी आवत हे, रुक ना दीदी, जाबो ठंडा करे बर। दीदी वही आवत हे, अंकिता नोनी पूजा नहीं करे, त पूजा करके आ शंकर भगवान अभी। चलो, ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, हमन हा भोजली ला हूम देबो। आई काय कथे, हाँ, मैं हूम देबो। अउ ओती बर दीदी फोटो खिंचाहूँ कहाथे, फोटो खींचहूँ, तेखर बाद हूम दूँ। चल ठीक हे, रुकी करो फोटो। ना, एला पानी में डारथे रे। ए भुरवा। ए दीदी, कतना कना रखबो? ठीक है। एदे संगवारी हो, एदे में का बोलथे? जवारा भोजली ना, भोजली ला ठंडा करके गिरा दे। अब हम जात हन। सीताराम भोजली। सीताराम, संजना नहीं दिखा दे। दे, मैं भी खोजवा संजना। रुक ना, हमार घर के भोजली ला। चलो रे, घर में खोजबो। नहीं, हम अभी बात बोल। दा, ये देखो, हम भोजली बना। चलो घर में। चल जा। अच्छा। तो हमन संगवारी हो घर जात हन, देखो, ये दे। ना वो? हो गए, हो गए, हो गए। तो संगवारी हो, अभी हो गए हे शाम, मतलब लगभग शाम से रात भी हो गए, दिन बुड़ गए पूरा। त हमन ह इति बर दिया जलाए के तैयारी करत हन। इति बर देखो, माँ घर चार पाँच ठन दिया जलथे संगवारी हो, तो भाभी नहीं है, तो माँ बोलिस हे कि दिया जला दिस हे के, तो मैं इसे लात हो दिया। और चलते संगवारी हो, आज वीडियो ला अतने तक रखथन, मिलबो अगले वीडियो में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वीडियो अच्छा लगे लाइक शेयर कर दो, चैनल नए हो तो मोर चैनल सब्सक्राइब कर दो। और एक बात, आज रक्षाबंधन भी रहिस हे और सावन सम्मारी के ना, सावन के सावन सम्मारी उपास ना आज आखिरी रहिस हे। तो एकदम अच्छा लगिस संगवारी हो, भोलेनाथ के दिन पूरा सावन में तो मस्त लगिस हे। तो चलो, एकदम वो और लाका में वीडियो ला आखिरी तक देखे हो, तेखर ले धन्यवाद संगवारी हो। और इति बर माँ टीवी चालू करे, टीवी देखे बर। तो चलो, बाय बाय, राधे राधे, शुभ रात्रि।